नमस्ते, प्रणाम दोस्तों। आप सब कैसे हो? आशा करते हैं आप सब अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो हम आप लोगों को एक देवी गीत सुनाने जा रहे हैं। अगर पसंद आए तो लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें, और यदि चैनल पे नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कर लें ताकि आपको हमारा हर वीडियो मिल सके। गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनमा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनमा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे आंगनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे मैया जी के लाल लाल साड़िया, लाल लाल साड़िया हो, लाल लाल साड़िया। साड़िया पे चुनरी लैली हलू। गजब कई दिहलु ए मैया, साड़िया पे चुनरी लैली हलू। गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे आंगनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे मैया जी के लंबी लंबी केसिया, लंबी लंबी केसिया हो, काली काली केसिया। केसिया में गजरा लगावलू। गजब कई दिहलु ए मैया, केसिया में गजरा लगावलू। गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे मैया जी के गोरे गोरे हथवा, गोरे गोरे हथवा हो, गोरे गोरे हथवा। हथवा में मेहंदी लगाइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे मैया जी के गोरे गोरे हथवा, गोरे गोरे हथवा हो, गोरे गोरे हथवा। हथवा में मेहंदी लगावलू। गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे मैया जी के गोरे गोरे पौआ, गोरे गोरे पौआ हो, गोरे गोरे पौआ। पौआ में रंगवा लगावलू। गजब कई दिहलु ए मैया, पौआ में रंगवा लगावलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे भवनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, गजब कई दिहलु ए मैया, हमारे आंगनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया, हमारे आंगनवा में अइलू। गजब कई दिहलु ए मैया।